प्रणाम। हमारा वीडियो में बहुत बहुत स्वागत बा। एगो हम गाड़ी के सुनावत तानी कि समधी के गाड़ी देवल जाला हमनी के बिहार में, कि उ परंपरा वही घड़ी से चलल बा कि जे घड़ी राम जी के शादी भय रहलक त जनक राजा के घरे दशरथ जी के बहुत गाड़ी भय रहे बेटा के शादी में। तो वही घड़ी से हमनियों कन जले शुद्ध ना होखे समधी जब उ मारो खोले अइहन त मारो में भात खइहन तब उनकरो गरियावल जाई। आ समधी तिलक भी चढ़ावे अइहन उनकरो के गाड़ी देवल जाला। इ दोनों बेर के ह त हम सुनावत तनी। जे वहीं बैठले समधी कवन समधी, जे वहीं बैठले समधी कवन समधी, सखी सब देवेली गाड़ी जी, सखी सब देवेली गाड़ी जी। ना जानी समधी के बहिनी कहाँ कहाँ घूम के आइल बाड़ी, ना जानी समधी के बहिनी कहाँ कहाँ घूम के आइल बाड़ी। समधी के बहिनी छिनारी जी, समधी के बहिनी छिनारी जी। इ गाड़ी तो गावल जाला लेकिन दूसर केहू के ना गावल जाला, खाली समधिए के इ गाड़ी गावल जाला। कि जनक जी कन गाड़ी सुनले रहनी राजा दशरथ जी, ते ही घड़ी से इ परंपरा चलल आवता। अगर हमार गीत अच्छा लागी तो सब्सक्राइब कइल मत भुलाएम आ बेल आइकन भी दबा दे। हमरा के सपोर्ट करी, तनी वीडियो के शेयर भी कर दे। धन्यवाद।